नहीं लगात हा? यहाँ लगाबो। हाँ। गोंदली, मूंगफली, आलू, है ना? हाँ। देख सकत हो कितना मेहनत करत हे अभी यहाँ पर। एमा एमन आलू लगाही, मूंगफली लगाही, अउ कुछ कुछ जो खेती खार में जो काम करथे, वो सब एमन लगाही। एहर अभी एमन के जो काम है, अभी स्टार्ट होइस हे, चालू होइस हे, अभी एमन के शुरुआत ही है। अब देखो एमन के कितना एमन मेहनत करथे, सुबह से लेकर आए हैं और अभी तक एमन हैं और सीधा शाम के घर जाए। हाँ के दाई, मोला बता दे, जैसे अभी धान ला तुमन सके हो, के महीना होथे? अरे, एक महीना का। एक महीना नहीं? हाँ। एक महीना खत्म होने के बाद फिर शुरू कर दे हो? हाँ। नहीं, खेती किसानी करे बर? हाँ। तो के बजे के आए हो सुबह? अभी? हाँ। 8 बजे तो। 8 बजे? हाँ। और के बजे जाना है घर? 5 बजे। 5 बजे, है ना? अब खाना हो गया? खाना अभी ना आए। नहीं, लेके आ हो कि बनाई है घर? हाँ, लाए ना। घर ले बना के। हाँ। देख सकत हो एमन ला कितना मेहनत करत हे। एमन सुबह से आए हैं और एमन सीधा शाम के घर जाए। तो का का लगा है भैया, बता? अब यहाँ पीछे है, हम तो आलू लगे हैं। आलू लगा है। हाँ। देख सकत हो दोस्तों, कैसे लगाया जाथे गोंदली ला। तो का का खेती करे भैया? अभी तो आलू गोंदली है। हाँ। दो फसली धान वगैरह नहीं लगाता सर? नहीं लगाता। लगाओ। मूंगफली? बाद में लगाओ, जाके दे नहीं। जाके डाल। अउ कोई वो लगाथस की? लगाओ। अभी जो धान लगाए रहेन का ना, हाँ। ओला अभी हमन काट के, ओला बेच के खत्म कर डारेन। खत्म कर डारेन। फिर एला अभी स्टार्ट करत हन। हाँ, फिर एला स्टार्ट करत। तो के महीना हो गए इसमें जो धान ला हमन बेच के अभी सके हन ते? हमारे हिसाब से, मोर हिसाब से हर महीने भर होता है। अच्छा। कटिंग के रहन ते है। हाँ, हाँ। अउ बेचन। हाँ। अउ बेच के बाद एदे अभी ये आलू अउ का कहते हैं गोंदली, इला जगाए के हमन प्रयास करत हन। अच्छा। तो मोला ये बता दे बर तू, हाँ। खेती किसानी में कितना मेहनत लागथे? मेहनत तो बहुत मेहनत लागथे। अच्छा। जो एला कोदाई करबे, हाँ। अउ फिर ओकर ऊपर आदमा ये बन कचरा ला हेरना पड़थे। तो जो ओकर फिर गायर बनाबो। हाँ। तहन ओकर बाद में फिर टेड़ई करबो। अच्छा। तो हफ्ता दू हफ्ता के बाद में फिर हमन जो पायर बनाबो, पौधा में, आलू के पौधा में, ओला पायर बनाबो। हाँ। ओकर बाद में हम कोड़ई खपकई ला बंद कर देथन। अच्छा। सिर्फ टेड़ई भर रह जाथे। पानी कर देने? पानी। तो इतना सारा मेहनत करे के बाद आखिरी में जो मिलथे फल, हाँ। वो मिलथे, है ना? मिर्चा। मिर्चा है? हाँ। अच्छा, ये कितना टाइम लगाए हो? अभी। अभी? हाँ। चलो, अभी पानी देथा। हाँ। ये क्या लगाना है कि? हाँ। और स्कूल छुट्टी है? कै दिन की? हाँ, चलो ठीक। अब का का लगाना है? आलू। आलू और मिर्चा हो गइस, मुरई हो गइस और लाली भाजी। लाली भाजी, जितना भी वो साग सब्जी कहते हैं, जो भी खा के मिलते, वो सब करें, नहीं? किसान बनना कोई छोटी बात नहीं है। किसान के पीछे कितना मेहनत लगथे, ओला सिर्फ किसान जानथे। यहाँ पर देख सकत हो कितना मेहनत करत हे किसान मन आए हैं और एमन सीधा शाम के घर जाही और खाना पीना जो भी काम है वो सिर्फ खेत में ही अपन खेत के पास करही। सोचो इतना मेहनत करे के बाद एमन ला आखिरी में कतना मिलथे? सिर्फ खाए बर, अपन के पेट भरे बर और थोड़ा मोड़ा बेचे बर। एकर सिवा उतना ज़्यादा हमन ला खेती किसानी नहीं मिले।